ले भाई, आज कई अपनो बोनी बट्टो भी होएगो कि नी होएगो? होएगो, होएगो, शांति रख थोड़ो यार। अरे नाश्ता पानी का पैसा नी आया है आज तो। हाँ, या बात तो है यार। खाऊंगा आज कई? एक काम कर, अब अच्छी जोर से आवाज लगा और पर आई सुन। हाँ। आई रेन दे यार, अब इनी गली में चला अब। इनी गली में? हाँ, आई देखा, आई आड़ी। हाँ। जोर से आवाज लगाऊं कई इनी गली में? पेला हूँ लगाऊं, फिर तू लगा, है नी? हाँ, हाँ, हाँ। साड़ी ले लो, साड़ी। साड़ी ले लो, साड़ी। आपके गांव, आपके शहर में सस्ती सस्ती साड़ी। कितना कितना में दी भैया साड़ी? सस्ती है भैया, सस्ती। आया मन क्यों यार, गिराक आओगा। ये देखो भैया साड़ी ना। अरे मग लेनी थोड़ी है, तो पूछी रही हमारे से। चल आवाज लगा। साड़ी ले लो साड़ी, सस्ती सस्ती साड़ी। ओ नाना, ओ नाना, ओ छोरा। अरे कई गयो? अरे यार, असो कई करे? देख तो वी फेरी वाला आया साड़ी लीन, बकी रिया सस्ती साड़ी, अच्छी साड़ी। अरे तो अग्गा बकने दो, उनके यहाँ बाई का है साड़ी लेनी अपना। तो थारी बाई लेगी, उका कन पैसा है कई? साड़ी तो हूँ लूँगा। ई ब्याव ना आया, मामेरा ना करना, पांच सात साड़ी लीला, नी तो वहां से दुकान पर लानी पड़ेगी फिर महंगी। चलो देखा, हाँ, देख। चलो रोकूं का। हाँ, रोक, रोक। साड़ी ले लो, साड़ी। ओ भैया, रुको, रुको। हाँ भैया। लो भैया, साड़ी दिखाई दो यार, आई जाओ अंदर। अरे क्यों, घर में तो अंधेरो, लाइट बंद है कई? हाँ, बंद है, अभी बंद हुई। चलो, आओ फिर बाहर ही बताई दा। हाँ, बताओ, बताओ। लो, कई बिछाना के लियो? अरे, कई बिछाना के लाऊं, यूं ज बताई दो थम तो। अरे, यूं ज कई बताई दो यार, महंगा मोल की साड़ी ना, तम भी हद करी रिया है। अरे, कई का महंगा मोल की साड़ी ना ई? हाँ। अरे, चल रे भाई, रेंद नी बताऊं फिर। अरे, रुको, रुको। ले नाना, कई लिया यार बिछाना का। लो जल्दी फटाफट। दरी अरी लिया। ये खराब नी हो नीचे? अरे हाओ भाई, या नरा फेरी वाला आवा है, यां ज बताओ है। पानी पड़ी गयो दादा, कीचड़ हुई गयो, दिखी री हल्ली तमारे यहाँ। हाँ, आप समझी गयो। हाँ। ये अब या चीज हुई नी कुछ। ये बात। ये। आओ बैठो। आओ। बैठो। हाँ दादा, अब बताओ कितनी साड़ी चाहिए? और यही सुनो, घर में कोई लेडीज ना हो तो बुलाई लो नी, उनके बत्ते दांत पसंद से फटाफट ली लेगी, फिर बाद में बदला बदली नी करना पड़ेगा। अरे भाई, खोल तो सही, हमारा चाहोगी उत्ती ली लांगा। हम कई लेडीज ना के बुलावा घर में, सब डांटी जाना थमारी, लेडीज ना के थम ठगी ली जाओ है। चलो वाह, तमारी जैसी मर्जी। ये लो बंडल, देखो फ्रेश माल है, कंपनी से अभी जाए, अभी उनकी सील भी नी टूटी है ये। है नी, एक काम करो, लो कैंची लो, सील काटांगा इकी। इतनी देर करो कैंची लाना में। ले इना बंडल का भी साइड से कर दे थोड़ो सो, इके बाद में बता दा, पहला एक बता दा इनका। हाँ। थमने रखनी चाहिए खेचा खेची। ये तो कंपनी को माल दे दिया ना वो। अरे, एहसान करी रहो भाई। नहीं, नहीं, पहचान लाएगो भाई। अरे यार दादा, कई किच किच करवा दो। चलो, चलो, बताओ, बताओ। या एकमा की है साड़ी। तू तो उनका माल बता। देखो, एक बार आंख खोलीन देखी लो ये साड़ी तम, बाद में बदला बदली नी करांगा हम। एक बार में फाइनल करनी है जो भी है। देखो, खोल रे। ये है आइटम। अच्छी है, अच्छी है। बढ़िया, बढ़िया। हाँ, बढ़िया साड़ी। एक नंबर साड़ी ना है। वाह यार, गजब की साड़ी लाया थम तो। आई ये पसंद? बताओ कितनी साड़ी करनी फिर? थम तो भाव बताओ, भाव खाली हिसाब किताब से। देखो बाबूजी, साड़ी तमारे सामने सील काटी है, फ्रेश माल है, कंपनी से अभी आयो है, है नी? और सुबह से हमारो बोनी बट्टो भी नी हो, तो हम भी यूं किचकिच करनो नी चाहवा। सही कियो नी भाई? सही है, सही है। तो एक साड़ी का 2500 रुपया लांगा हम। यो तमारा लिए भाव है। हमारा लिए मतलब? लो, ये समझ्या ही नी। तमारा लिए यो मतलब कि तम जेंट्स लोग है नी, जेंट्स लोग भाव नी करया करे कदी भी। अगर तमारे को लेडीज ना रहती नी, साड़ी का हम 7000 बता, जब जनी 2500 में साड़ी लेती हमारे से, इका लिए। महंगी दी री यार, हन देखो। हाँ यार, तू सही की रियो है नी, महंगी तो है, जरा ज्यादा महंगी लगी री भैया, महंगी लगी री। हाँ, महंगी है, थोड़ी ज्यादा महंगी है। तो बाबूजी आँख क्यों मारी रे हमारा? अरे लो, तम हिसाब से बताओ यार, कितना में दी रिया है, आंख वांख मारना का छोड़ो। अरे भैया, या हिसाब से दी रिया है हम साड़ी, कंपनी को माल एक तो सस्ता में दीन जाई रिया है। या साड़ी अगर तम दुकान पे लेने जाओगा नी तो 5000 से कम में नी देगा। हाँ। तमारा घर बैठे मिल जाओ, तब मतलब मजा ली जाओ नी चीज का। देखो, अभी बोनी बट्टो हमारो है, फाइनल इन साड़ी ना का 2400-2400 रुपया तमार लगे दांगा। नी, नी, इतनी महंगी साड़ी नी लेवाय हमार से। अपन तो नी ला इतनी महंगी साड़ी, थोड़ा कम करो तो ला। अरे, इनी दो साड़ी नाम निकल्यो है नी? हाँ। तो सगली साड़ी नाम निकलो वो सोनो। हाँ। सगली ले लो हो तो को। हाँ। है नी? हाँ, ठीक है, जितना कम होए उतना इनसे कम तो करान दे। हाँ। देखो भाई ना, एक साड़ी का 500 रुपया दूं हूँ तो, अन अगर 500 में देता होए तो सगली ले लूंगा तमारी। अरे यार, 500 रुपया में कई साड़ी आई री, कसी बात करी रिया यार तम? अच्छा, खोटी करे यार, या पकड़ो तमारी कैंची। चलो। ये दे दो हमारी साड़ी। अरे रुको, रुको, रुको। अरे रुको, रुको। अरे भाऊजी के 500 रुपया में साड़ी आई री यार, तम तो एक बात बताओ, फाइनल कितना में दोगा, बताई दो। कई करूँ? बताई दे यार फाइनल अब। देखो, अब फाइनल बता रहे, अब एक से ज्यादा किचकिच नी होएगी हमारे से कई। 2200-2200 रुपया में तमारी साड़ी दी दांगा। एक से कम बिल्कुल भी नी होगा, क्योंकि देखो हमारा भी अब घर जानो है, इतनी बहसबाजी हमार सब नी होवे। देखो भाई ना, एक ही बात बोल दूं, ये सब साड़ी ना कितनी तमारी? ये दो ही बंडल में मिली 20 साड़ी है। 20 है नी? हाँ। तो एक ही बात बोल दूं, 40,000 रुपया में देता हो तो दी दो, नी तो तमारी इच्छा जाओ भने। कई करा, चला फिर कई? चलो। चला, हमारी बात सुन, दीनी चलो यार इनका। हाँ, दीन चलो फिर। लो, 40,000 दो। 40,000 ले दो। लियो। हाँ, लिया जा। देखो भाई। हाँ। एक, दो, तीन, हाँ, चार। गिन लांगा, गिन लांगा। एक काम कर, एक काम कर, पैसा तू लाओगे? हाँ, हाँ। लेना फिर। नी, गिणाई दूं, तमार कदी विश्वास नी है। गिणो, खोली खोली चेक करे दा कई। हाँ, हाँ। इनका खोलीन बताई दो नी तो की। देखो बाबूजी, म्हारी बात सुनो, हमारा है तमारा गांव में व्यापार करनो, हर तीसरे दिन आऊंगा हम यहाँ की जगह। क्यों भैया? तमारा साथ ही अगर कल से इनमें मिस्टेक नी, फिर उको जवाबदार कौन रहे बाद में? इकाले हूँ खोलीन बताई दूं। रहने दो, रहने दो। सब देखी लांगा हम तो। अन मिस्टेक निकलेगी तो? हाँ, हमारी। चलो ठीक है, तमारी मर्जी फिर। लो पैसा ले दो। लाई दियो, लाई दियो, जरा रुको तो सही। गड्डी राणा में बहुत देर कर दी। अरे लावा है, लावा है। ये ले आया। लो। गिन लो जो। देखो बाबूजी, तम का हमार पे विश्वास है नी, साड़ी खोली नी देखी, सो हम कब तमार पे विश्वास है, हम भी गिणी नी लांगा। हाँ। चलो, चला भाई। रुक, रुक, रुक। देख, अभी थारी बाई रहती ठगाई जाती। हम देखो। हाँ, ना अपन ठगी लियो अपन। ओ, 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 बेराई। ये बेराई। गंजा छे, आजा, नाटो, नाटो, नाटो। लिया, भीतर लिया। क्या खुशबू है। हाँ यार। एक काम कर, जल्दी निकलो ना गांव से फटाफट, नहीं तो वो देखी लेगा तो पकड़ी नी ले। बस ऐसा लोग लालच में आता रहेगा और अपनो काम होतो रहेगा। होतो रहेगो। चलो, दूसरा गांव मुर्गो ढूंढो अब। कल दूसरा जिला में चलांगा, एक गांव की खबर निकाली है मने, वी भी असोज गांव है, कई पढ़िया लिखा कई भी है नी उना गांव का। तो निकाल जल्दी, चल। वो गाड़ी मयाड़ी पड़ी है अपनी उना खेताड़ी। ओ नाना, ओ, हाँ। अरे ये तो म्हारा खोटला दिख रे। ये, ओ थारी तो, ये तो खोटला दिख्यो रे, ठगी गयो। अनी साड़ी भी 250-250 की जे। ओ थारी। या देखो तो 250 रुपए की साड़ी। जा, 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 देख, देख तो, देख तो।